पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस्मेर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार. येशू ख्रिस्ताच्या सुवार्तेची ही चांगली बातमी आहे. যীশু খ্রিস্টের সুসমাচারের এইটাই তো শুভ সংবাদ. जरा विचार करा यावर. একটু চিন্তা করে দেখুন, तुमच्या एकंदर आयुष्यात আপনার সারা জীবন ধরে तुम्ही कितीही चुका केल्या तरी तुमची लगेच क्षमा होऊ शकते. আপনি জীবনে যখনই যাই করুন না কেন সঙ্গে সঙ্গে ক্ষমা পেতে. हा विचार कधीही करू नका की देव तुमच्यावर रागवलाय. সারা দিন কাটাবেন না একটা দিনও যে ঈশ্বরকে আদৌ ক্ষমা করবেন. फक्त म्हणा, प्रभू मला क्षमा कर, मी तुझी क्षमा स्वीकारतोय. বলেন, প্রভু আমি দুঃখিত এবং আপনি ক্ষমাকে গ্রহণ. मी तुझी क्षमा स्वीकारते. আমার ক্ষমাকে গ্রহণ করছি. बायबल म्हणतं जर तुम्ही ख्रिस्तामध्ये असलेल्या भावाची क्षमा करू शकत नाही तर বাইবেল কি বলে জানেন? যদি খ্রিস্টেতে আপন ভ্রাতাকে তুমি ক্ষমা না तर देवही तुमची क्षमा करू शकणार नाही. তাহলে ঈশ্বর তোমাদের পাপ ক্ষমা করিতে পারিবেন না. देव आपल्याला जे देतो त्याला आपणच जबाबदार आहोत. ঈশ্বর যখন আমাদের কিছু দেন তখন আমাদের কিছু দায়িত্ব রয়েছে. तो म्हणतो मी तुम्हाला क्षमा करतो. আমি তোমাকে ক্ষমা করব. पापांची क्षमा झाली म्हणून किती जण खुश ও आहेत? আমি আনন্দিত তুমি আমাকে ক্ষমা করছো. मला दिसतंय तुम्ही खुश आहात. पापांची क्षमा झाली म्हणून किती जण खुश ঈশ্বর आहेत? আপনার পাপ ক্ষমা করেন. तुमची क्षमा তাহলে চিন্তা झाल्यामुळे करू. जर तुम्ही खुश असाल যদি আপনি ক্ষমা পেয়েছেন বলে আনন্দিত, तर ती क्षमा दररोज तुमच्या जीवनामधून तुम्ही वाहू द्यायला हवी आहो. তাহলে প্রতিদিন সেই ক্ষমা যেন আপনার জীবন থেকে প্রবাহিত হতে থাকে. ही आपली जबाबदारी आहे. এইটাই আমাদের দায়িত্ব. तुमच्याद्वारे तुमच्याकडे आलेली, আপনার দ্বারা এবং আপনার মাধ্যমে, तुमच्याद्वारे आणि तुमच्याकडे আপনার आलेली. প্রতি এবং আপনার দ্বারা देव अब्राहमाला म्हणाला, मी तुला आशीर्वाद देईन आणि तुला आशीर्वाद তিনি करीन. বলছেন আমি তোমাকে আশীর্বাদ করব এবং আমি তোমাকে আশীর্বাদের আকর করব. आशीर्वाद तुला আপনার প্রতি আশীর্বাদ, आणि तुझ्याद्वारे আপনার দ্বারা আশীর্বাদ. मी तुझ्यावर दया करीन आणि तू इतरांवर दया करशील. আমি তোমাকে দয়া প্রদর্শন করব এবং আশা করব তুমিও লোকেদের প্রতি দয়া প্রদর্শন করবে. देव आपल्याला जे काही देतो त्यातून आपण इतरांना द्यावं असं त्याला वाटतं. যা কিছু ঈশ্বর আমাদেরকে দান, ঈশ্বর আশা করেন আমরা তার অংশ অন্যদেরকে দেব. जर आपण तसं केलं আর नाही যদি আমরা এটা না করি तर आपण एखाद्या डबक्यासारखे होऊ তাহলে আমরা সেই কুয়োর মতো হব যা জল বয়ে যায় না. आणि देवाने आपल्याला जे दिलंय যা কিছু ঈশ্বর আমাদের দিয়েছেন ते जर आपल्यात तसंच राहिलं এটা আমাদের মধ্যেই জমা হয় तर आपल्याला त्याचा लाभ होत এবং नाही. এটার মধ্যে আর কোনো ভালো কিছু থাকে না. देवाबरोबरच्या माझ्या नात्यामध्ये ज्या गोष्टीचा मला ঈশ্বরের खूपच সঙ্গে लाभ झाला গমনাগমনে একটা বিষয় আমাকে সাহায্য করে. ती मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हालाही त्याचा लाभ होईल. আর আজকে যদি রাত্রে আমি এটা আপনাকে জানাই আপনারও সাহায্য. देवाने आपल्या वचनात सांगितलेल्या गोष्टींकडे पाहून आपण नेहमीच म्हणतो ঈশ্বর তার বাক্যে আমাদের কি করতে বলেছেন আমরা অনেক সময় দেখি, की प्रभू हे फारच कठीण आहे. কিন্তু বলি প্রভু এটা তো খুব কঠিন কাজ. जे माझ्याशी फारच वाईट वागले त्यांना मी कसं काय माफ करू सांग. প্রভু যে আমার প্রতি এত অন্যায় আচরণ করেছে তুমি কেন তাকে ক্ষমা করতে বলছো? प्रभू हे योग्य नाहीये. প্রভু এটা তো ঠিক নয়, हा तर अन्याय এটা आहे. সঠিক নয়. पण देव आपल्याला जे काही करायला सांगतो, যা কিছু ঈশ্বর আমাদের করতে বলেন, देव आपल्याला जे काही करायला যা কিছু सांगतो ঈশ্বর আমাদের করতে বলে ते तो आपल्या हितासाठीच करायला सांगतो. তিনি চান আমাদের উপকারের জন্যই সেটা করতে. देव जे काही तुम्हाला करायला ঈশ্বর सांगतो যা কিছু আপনাকে করতে त्यात तुमचं आणि আপনার লাভের জন্য तुमच्या कुटुंबाचं এবং আপনার জীবনের জন্য, आणि तुमच्या मुलांचं हित আপনার असतं. গৃহের জন্য. कारण तुमच्या प्रत्येक चांगल्या कामाचा लाभ तुमच्या मुलांना मिळणार যা असतो. কিছু আপনি ভালো কাজ করেন তার আশীর্বাদ আপনার সন্তানেরা পায়. आणि तुमच्या सगळ्या चुकांची झळ तुमच्या मुलांना सोसावी আপনি लागते. যা অন্যায় করেন তার ক্ষতি আপনার সন্তানদের হতে পারে. जर तुमच्यात अक्षमाशीलता असेल যদি আপনি ক্ষমাহীনতার জীবন যাপন করছেন, तर त्याचे परिणाम तुमच्या मुलांना भोगावे लागतील. আপনি এমন একজন মা বাবা হবেন যার জীবন দুঃখে, কষ্টে এবং নিরাশায় ভরা. पण जर तुम्ही क्षमा स्वीकारून इतरांना क्षमा केली কিন্তু যদি আপনি ক্ষমা গ্রহণ করেন এবং অন্যকে ক্ষমা দান করেন, तर तुम्ही आपल्या मुलांसाठी एक चांगलं उदाहरण ठराल ছেলে মেয়েদের কাছে আপনি ভালো দৃষ্টান্ত হন. आणि त्यांना तुमच्या जीवनात আপনি দেখবেন যে আপনার ছেলেমেয়েরা আপনার জীবনে স্বাধীনতা এবং तो आनंद दिसेल. আপনার জীবনে ক্ষমতা তারা দেখতে পাবে. तुमचं उदाहरण त्यांच्यासाठी आदर्श असेल আপনাকে তারা একটা সিদ্ধান্ত রূপে এবং आणि ते त्यांच्यासाठी मार्गदर्शक असेल. তাদের জীবনে এটা তাদেরকে সাহায্য করবে. चला प्रभूची स्तुती करूया आपण. ঈশ্বরকে হাততালি দিয়ে প্রশংসা দিন. पहिलं कारण देव म्हणतो म्हणून हे करा. প্রথম কারণ যেহেতু ঈশ্বর বলেছেন, आपल्याला आवडो किंवा न आवडो पण आपण देवाच्या आज्ञा पाळायलाच আমাদের हव्यात. ভালো লাগুক আর না লাগুক
আমাদের ঈশ্বরের বাক্যের বাধ্য হতে হবে। तो म्हणतो माझ्यावर प्रीती असेल तर माझ्या आज्ञा पाळा। তিনি বলতে তুমি যদি আমাদেরকে ভালোবাসো তোমরা আমার বাধ্য হই। तो असं नाही म्हणत की माझ्या आज्ञा पाळा मग मी प्रीती करीन। তিনি বলেননি তোমরা যদি আমার বাধ্য হও আমি তবে তোমাদেরকে ভালোবাসবো। आपण देवाची आज्ञा करून त्याची प्रीती विकत घेऊ शकत আমরা नाही, এই জন্য বাধ্য হই না যে আমরা ঈশ্বরের कारण त्याची प्रीती विनामूल्य आहे। তিনি বিনামূল্যে প্রেম দেন। देव तुमच्यावर प्रीती करतो म्हणून त्याच्या आज्ञा पाळा तुम्ही। যেহেতু তিনি ভালোবেসেছেন তাই আমরা সাড়া দিয়ে তার বাধ্য হই। देवाने माझ्यासाठी केलेलं कार्य पाहून आपण देवाच्या आज्ञा पाळायला नको का? এত কিছু করার পরে ঈশ্বর আমাদের জীবনে আমরা কেন অন্যকে ক্ষমা করব না? तर पहिलं कारण हे आहे की देवाने सांगितलंय म्हणून आपण ते करूया। আর যেহেতু ঈশ্বর বলেছেন তাই প্রথম কারণ এই জন্যই আমরা এটা করব। लक्षात ठेवण्यासाठी मी तुम्हाला एक छान वचन दाखवते। আপনার জীবনের একটা ভালো শাস্ত্রাংশ আমি দিচ্ছি। योहान अध्याय 2 वचन 5। যোহন তার 2 অধ্যায় 5 পদ। तो तुम्हाला जे काही सांगेल ते करा। তিনি তোমাদিগকে যাহা করিতে বলেন তোমরা করো। तो तुम्हाला जे काही सांगेल ते करा। তিনি তোমাদিগকে যাহা করিতে বলেন। आणि हे कठीण नाहीये। এটা কঠিন কাজ নয়। देव तुमच्याशी जे काही बोलतो आणि আপনার হৃদয়ে ঈশ্বর যা কিছু বলেন, तुम्ही जे काही देववचनात वाचता ঈশ্বরের বাক্যে যা কিছু দেখেন ते करा। করুন, बघा ते करा। করুন। म्हणा मी ते करीन। আপনি বলুন আমি করব, বলুন। दुसरं कारण म्हणजे तुम्ही क्षमा केली नाही तर तुमचा विश्वास ठरेल। আর দ্বিতীয় কারণ কেন আপনি ক্ষমা করবেন? ক্ষমা করলে আপনার বিশ্বাস বৃদ্ধি পাবে। क्षमाशीलता हे प्रीतीने चालण्याचं फळ आहे। আর এটা হচ্ছে একটা প্রেমের ফল। तुम्ही प्रीतीने चालत असाल तर तुम्ही लगेच क्षमा कराल। আপনি যদি লোকেদেরকে ভালোবাসেন আপনি তাদের প্রতি ক্রুদ্ধ হতে পারেন না। तुमच्या लक्षात आले की नाही माहित नाही, पण विश्वास आणि प्रीती देववचनात नेहमी एकत्र আমি आहे। জানি না এটা আপনি বুঝেছেন কিনা, প্রেম এবং বিশ্বাস একসঙ্গে সংযুক্ত। पौल एक मंडळीला म्हणाला, मी तुमचा विश्वास आणि प्रीती আর पाहिली সাধু পৌল যখন চিঠি লিখছেন তিনি বলতেন তোমাদের বিশ্বাস এবং প্রেম। आणि तुम्ही याच विश्वासात आणि प्रीतीमध्ये असेच वाढत আমি जावे। চাই আপনারা প্রেমে এবং বিশ্বাসে ক্রমান্বয়ে বৃদ্ধি পান। प्रेमात सामर्थ्य आहे। প্রেমের মধ্যে শক্তি আছে। जे आपल्याला प्रिय असतात त्यांचा आपल्याला राग येत नाही। আমরা যখন লোককে ভালোবাসি আমরা রেগে থাকতে পারি না তাদের উপরে। प्रीतीला आपली क्षमा हवी असते। প্রেমের দাবি এটা যেন আমরা অন্যকে ক্ষমা করি। हा संदेश किती गंभीर आहे समजून घेणं अतिशय महत्वाचं आहे। আমাদের এই বাণীটা যে কত গুরুত্বপূর্ণ এটা আমাদের উপলব্ধি করতে হবে। मी कोणत्याही देशात गेले আমি तरी যে কোনো দেশে যাই हा संदेश तिथे मला देता यावा यासाठी मी आटोकाट प्रयत्न करते। আমি যখন সেখানে থাকি কোনো না কোনো সময় এটা আমি প্রচার করি। कारण जर तुम्ही क्षमा करण्यात पटाईत झाला नाही तर যদি ক্ষমার উত্তমতা আপনি না শিখতে পারেন त्यामुळे तुमचं आयुष्य थांबेल তাহলে আপনার জীবনকে এটা থামিয়ে দেবে। आणि तुमच्या विषयी असलेली देवाची योजना थांबेल। পরিকল্পনা যে আপনার জীবনে আছে ওটা থেমে যাবে। तर स्वतःवर दया करा তাই নিজের প্রতি একটা দয়া প্রদর্শন করুন आणि क्षमा এবং करा। ক্ষমা করুন। आज मी तुम्हाला स्वतःला भेट देण्याचा मार्ग दाखवणार आहे। আমি চাই যে আপনি আজকে অন্যের প্রতি ক্ষমা প্রদর্শনের ভাব প্রকাশ করুন। म्हणा मी स्वतःला अशी भेट देणार आहे जी यापूर्वी मी कधीच दिली नव्हती। আমি আমাকে একটা শ্রেষ্ঠ দান দিতে চাই, এটা কি না আমি অন্যকে ক্ষমা করব। मी त्या प्रत्येकाला क्षमा करीन আমি সবাইকে ज्यांचा मला ক্ষমা राग করব। आलाय। मीही निर्णय घेतलाय की आयुष्याच्या या टप्प्यावर मी कुणावरही रागावणार नाही। হ্যাঁ এখন হয়তো আমি খুব বৃদ্ধ হয়ে গেছি, এই সিদ্ধান্ত নেওয়ার জন্য আমি অনেক ক্ষমা করতে চাই। राग धरण्यातच मी बरीच वर्ष वाया घालवली। আমার জীবনে অনেক বছর আমি নষ্ট করেছি आता मला एकही दिवस वाया घालवायचा नाही। আর আমি নষ্ট করতে রাজি নয় জীবনের সময়। मला आताही राग येत असतो, এখনো আমি রেগে উঠতে পারি, पण त्यावर विजय मिळवायला मला वेळ लागत नाही। কিন্তু এটাকে ভুলে যেতে আমার বেশি সময় লাগে না। मला वाटतं देवाने माझ्या जीवनात আমি काही চাই करावं। ঈশ্বর আমার জীবনে কাজ করুন। मी प्रार्थना करते तेव्हा देवाने माझ्या प्रार्थनांची उत्तरं আমি द्यावी। যখন প্রার্থনা করি আমি চাই ঈশ্বর আমার প্রার্থনার উত্তর দিন। बायबल म्हणतं तुम्ही प्रार्थना करायला उभे বাইবেল বলে राहता যখন তুমি প্রার্থনা করিবে, तेव्हा तुमच्या मनात कुणाविषयी যখন काही প্রার্থনার असेल জন্য দাঁড়াবে, तर यातच सर्व काही आलंय। मग তোমার কারো বিরুদ্ধে কোনো কথা যদি থাকে, चला जरा नीट कान देऊ नाही का? আসুন সমস্ত কিছু নিয়ে আসি। तुमच्या मनात कुणाविषयी काही असेल কারো বিরুদ্ধে যদি কোনো কথা থাকে तर क्षमा करा, ক্ষমা করে দাও, सोडून द्या, ছেড়ে দাও, टाकून द्या, ফেলে দাও, ते जाऊ द्या। এটাকে যেতে দাও। मगच देव तुमची प्रार्थना কোন ऐकेल। ঈশ্বর তোমার প্রার্থনার উত্তর দেবেন। क्षमा केली नाहीत तर तुमचा विश्वास যদি ढळेल। ক্ষমা না করেন আপনার বিশ্বাসের কোনো ফল দেখবেন না। मला विश्वास आहे की देवाने मला संवाद साधण्याचं एक विशेष दान दिलेलं আমি आहे। মনে করি ঈশ্বর এক মহাদান আমাকে দিয়েছেন যেন আমি সুন্দর বাক্য প্রচার করতে। त्याने मला वचन सांगण्याची अद्भुत क्षमता, त्यामुळे लोकांना ते अगदी सहजपणे समजू আমি शकतं। ঈশ্বর আমাকে এই দান দিয়েছেন যেন ব্যবহারিকভাবে ঈশ্বরের বাক্যকে আমি প্রচার করি যাতে লোকেরা সহজে বুঝতে পারে। मला विश्वास आहे आज आपण अशा युगात आहोत जिथे सुवार्ता पृथ्वीवरच्या प्रत्येक सजीवाला सांगितली जाऊ शकते। আমি বিশ্বাস করি আমরা পৃথিবীর সেই অবস্থার মধ্যে বাস করছি যখন প্রতিটি সৃষ্টির কাছে ঈশ্বরের বাক্য প্রচার করার প্রয়োজন। दूरदर्शन आणि रेडिओद्वारे, টেলিভিশনের দ্বারা, রেডিওর দ্বারা, इंटरनेटद्वारे, ইন্টারনেটের দ্বারা
फेसबुकेর দ্বারা, ट्विटरद्वारे টুইটারের দ্বারা, आणि प्रत्येक प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे आता हे যত शक्य রকমের झालंय। ইলেকট্রনিক মিডিয়া আছে সবকিছু দিয়ে आज आपण या जगाच्या पाठीवर असलेल्या प्रत्येक व्यक्तीला सहजपणे सुवार्ता सांगू शकतो। আর মূলত এই মুহূর্তে পৃথিবী নামক গ্রহে যত লোক যেখানে রয়েছেন সকলের কাছে আমরা সুসমাচার, आणि यामध्ये सहभागी होण्याची संधी देवाने मला ঈশ্বর दिली। আমাকে যুক্ত করেছেন এই মহাকার্যে। कडवटपणा बाळगून सैतानाला मी माझ्या जीवनात असलेलं আর देवाचं আমি চাইবো না सामर्थ्य শয়তান আমার জীবন থেকে कधीही हिरावू देणार नाही। তিক্ত এবং ক্রুদ্ধ রেখে मी असं होऊच देणार नाही। আমি এটা করতে দেব না শয়তানকে। माझ्या विरुद्ध उठणाऱ्या प्रत्येकासाठी मी प्रार्थना যে करते। মুহূর্তে একজন ব্যক্তি আমার বিরুদ্ধে যায় আমি তার জন্য প্রার্থনা করি। माझ्याबद्दल वृत्तपत्रात खोटं नाटं छापलं जातं तेव्हा मी प्रार्थना करते। যখন লোকেরা আমার বিরুদ্ধে মিথ্যে কথা সংবাদপত্রে লেখে আমি ক্ষমা করে দিই। एकदा कुणीतरी जेवायला बाहेर गेलं असताना काही लोक माझी निंदा करत होते, একবার একজন লোক খেতে গেছে আর শুনছে যে কয়েকজন লোক আমার म्हणजे ते माझी थट्टा करत होते। তারা আমাকে নিয়ে মজা করছে। आणि बघा, जो माणूस माझी थट्टा करत होता तो आमचा व्यावसायिक भागीदार होता आणि এমন একটা লোক যে মজাটা করছে যার সঙ্গে আমাদের একটা ব্যবসায়িক সম্পর্ক ছিল। आमच्यासोबत व्यवसाय केल्यामुळे त्याला बराच नफा झाला होता। আর আমাদের সঙ্গে ব্যবসা করার মধ্যে দিয়ে ওই লোকটা কিন্তু খুব লাভবান হয়েছে। तर ज्या क्षणी मला त्या व्यक्तीने सांगितलं की तो माझी निंदा करत होता, मी अस्वस्थ झाले। আর যখন লোকে এসে আমাকে বললো ওই লোকটাই তোমার বিরুদ্ধে অনেক খারাপ কথা मी বলছে, म्हटलं ठीक आहे, मी आता त्याच्यासोबत काम करणार नाही। আমি বললাম ঠিক আছে এবার আমি ওর সঙ্গে কোনো ব্যবসা করব না। माझ्याविषयी जर त्याचं हे मत असेल तर त्याला दूर सारणंच बरं। আর যদি তারা আমার বিরুদ্ধে এরকম কথা ভাবে তাহলে আমি आणि मी रात्रभर अस्वस्थ আমি होते। সমস্ত রাত ব্যথিত ছিলাম। रात्रभर मी विचार करत होते की त्याला मी हे नक्कीच আমি सांगेन, সারা রাত ভাবলাম কাল मी त्याला हे नक्कीच सांगेन, আমি তাদেরকে এই কথা বলবো। मी त्याला हे कळू देईन की तो जे काही बोलला ते मलाही कळलेलं আমি आहे। চাইবো যেন তারা জানে যে তারা কি বলেছে আমি শুনেছি। आणि अचानक प्रभू मला म्हणाला की तू असलं काही एक करणार नाहीयेस। ঈশ্বর আমার আত্মায় বলে এই কোনো কাজ তুমি করবে না, तर मी जे सांगतोय ते तू करशील। এই কাজ তুমি করবে। तू त्याच्यासाठी प्रार्थना करून त्याला भेट पाठवशील। তুমি তাদের জন্য প্রার্থনা করবে এবং তাকে একটা উপহার পাঠাবে। प्रार्थना करून भेटवस्तू पाठवू मी? প্রার্থনা করব তাদেরকে উপহার দিব। ज्या क्षणी मला कळलं की देवाची माझ्याकडून काय अपेक्षा आहे, मी ते करण्याचा निश्चय केला। আমি জানি যে এটা ঈশ্বর বলেছেন, যে মুহূর্তে আমি বুঝেছি এটা আমাকে করতেই হবে। आणि त्याच वेळी माझ्या चेहऱ्यावर हास्य फुललं আমার বিছানায় শুয়ে শুয়ে আমার মুখে হাসি आणि বেরিয়ে मला এলো। जाणीव झाली की मी जिंकले। আমি জানি যে তখন আমি বিজয়ী হলাম। कारण देवाची इच्छा होती की या बाबतीत मी त्याला कार्य करू द्यावं। কেননা ঈশ্বর চাইলেন আমি যেন ঈশ্বরের দ্বার খুলে দিই তাদের জীবনে কাজ করতে। बघा, तुम्ही खरंच क्षमा करता যখন আপনি সত্যি ক্ষমা করেন तेव्हा तुम्हाला कळतं की আর আপনি বোঝেন ज्याने तुम्हाला दुखावलंय त्याला हे ठाऊकच नाहीये की तो नक्की काय करतोय। যে আপনাকে আঘাত করেছে সে হয়তো আদৌ জানেই না সে কি অন্যায় করছে। लोक आपल्याशी कसे वागतात याचाच विचार आपण जास्त करत অনেক असतो, সময় আমরা খুব চিন্তিত হয়ে যাই লোকেরা আমাদের প্রতি কি করছে, पण आपण हे पाहत नाही की ते स्वतःशी कसे वागताय। কিন্তু তারা যে নিজের কি ক্ষতি করছে সেটা বুঝি না। बघा, माझ्या वडिलांनी माझं शोषण केलं, ও এই বিষয়গুলো আমার বাবা আমাকে বলেননি, पण त्यांनी स्वतःचं शोषण अधिक केलं। কিন্তু সে তো বেশি ক্ষতি নিজের করেছিল, त्यांनी সে स्वतःच তার জীবনকে ধ্বংস করেছিল। आणि माझ्या आईचं जीवन সে আমার बर्बाद মায়ের केलं, জীবন নষ্ট করেছিল, माझ्या भावाचं जीवन वाया ভাইয়ের জীবন घालवलं। নষ্ট করেছিল। त्यांच्या मनाला शांती आणि आनंद কোনোদিন नव्हता, শান্তি ছিল না, কোনো আনন্দ ছিল না। अगदी त्यांच्या आयुष्याच्या জীবনের अखेरपर्यंत। শেষ প্রান্তে এসে पण मग जे काही घडलं ते मी तुम्हाला सांगते। এমন একটা ঘটনা ঘটলো আজকে আমি বলতে চাই। माझे आई वडील वृद्ध झाले होते आणि ते आमच्यापासून काही मैल लांब राहत होते। আমার মা বাবা বৃদ্ধ বৃদ্ধা তারা কয়েক মাইল দূরে আমাদের কাছ থেকে থাকতেন। त्यांना शारीरिक व्याधी होत्या তাদের স্বাস্থ্যের সমস্যা ছিল। आणि एका चांगल्या ख्रिस्ती व्यक्तीप्रमाणे मी त्यांना केव्हाच माफ केलं होतं, আমি আক্ষরিক ভাবে ঠিক তাদেরকে ক্ষমা করেছিলাম। पण मी वर्षातून 2दा किंवा 3दाच फक्त काही तासांसाठीच त्यांना বছরে भेटायला মাত্র जायचे 2-3 ঘন্টার জন্য কোনো কোনো সময় আমি তাদের কাছে যেতাম। आणि कधीतरी फोन करून त्यांच्याशी अगदी थोडं मोजकच बोलायचे আর কোনো কোনো বিশেষ বিশেষ সময়ে আমি তাদের কাছে যেতাম এবং তাদের সঙ্গে কথা বলতাম। आणि मी हे काहीतरी त्याग केल्याच्या आविर्भावात करायचे, मी हे प्रीतीतून करत नव्हते। আমি সত্যিকারের প্রেমে কিছু তাদের প্রতি করতাম না, কিন্তু যেটুকু করণীয় দায়িত্ব করতাম। कारण मी जे काही करायचे ते मनापासून करत नव्हते। আমি যা কিছু করতে চাইতাম আমার মনের মধ্যে আমি বাধা পেতাম। त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते म्हणून मी आणि डेव दर महिन्याला त्यांना पैसे पाठवायचे তাদের যথেষ্ট অর্থ ছিল না, তাই প্রতি মাসে আমি এবং ডেভ আমার স্বামী তাকে অর্থ পাঠাতাম। आणि त्यांच्यासाठी
माझ्यासाठी हे सगळं केल्याचा मला सार्थ अभिमान वाटायचा, আর এটা করার জন্য আমি তো মনে মনে একটু গর্বই বোধ कारण माझ्या मते ते माझ्या मदतीच्या लायकीचे नव्हते. মনে মনে ভাবতাম আমার সাহায্য পাওয়ার তো তারা যোগ্যই না। आणि एके दिवशी सकाळी जेव्हा मी একদিন আমি প্রার্থনা করছিলাম, नेहमीप्रमाणे प्रार्थना करत होते, আমি সকালে প্রার্থনা করছি, देवासोबत वेळ घालवत আমি होते, ঈশ্বরের সঙ্গে সময় কাটাচ্ছি। तेव्हा देवाने मला माझ्या आईवडिलांची आठवण करून दिली আমার মনে হলো ঈশ্বর আমার মা বাবাকে আমার হৃদয়ে দিলেন। आणि माझ्या मनात हा विचार प्रकर्षाने आला, খুব কঠোর ভাবে এই চিন্তাটা আমার হৃদয়ে এলো, तू तुझ्या आईवडिलांना तुझ्या शहरात घेऊन ये, যে শহরে তুমি বাস করছো তোমার মা বাবাকে সেখানে আনো, त्यांच्यासाठी जवळचं घर विकत घे তোমার কাছে একটা বাড়ি কিনে দাও, आणि मरेपर्यंत त्यांची काळजी घे. যতদিন না তারা মৃত্যুবরণ করছেন তাদের যত্ন নাও। मला वाटलं हा सैतान आहे. আমি মনে মনে বললাম ওটা শয়তানের স্বর। देव मला असलं काही करायला सांगू शकत नाही, हा सैतानच आहे. ঈশ্বর কখনো এই কথা আমাকে বলতে পারেন না, এটা শয়তানের কাজ। मी असं करणार नाही আমি এই কাজ করতে পারবো না, आणि मी माझ्या नेहमीच्या कामाला আমি लागले. নিজের কাজে চলে গেলাম। पण बघा, जेव्हा देवाला खरोखर तुम्हाला काही सांगायचं असतं तेव्हा तो ते सांगत राहतो, सांगत राहतो, सांगत राहतो आणि सांगत राहतो. যখন ঈশ্বর কোনো কথা সত্যি আপনাকে বলতে চান তিনি বারে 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 একই কথা অনেকবার বলেন। देव तुम्हाला जे काही सांगू इच्छितो ते तुम्ही ऐकेपर्यंत तो तुम्हाला अस्वस्थ करतो. ঈশ্বর এতক্ষণ বলতে থাকেন যতক্ষণ না আপনি তার কথা শুনছেন। ऐका आता. हो, त्यांनी तेच केलं. আর তিনি আমার প্রতি তাই করলেন। मग मी विचार केला, मी या बाबतीत देवशी बोलते, तो तर याला अजिबातच तयार होणार नाही. আমি ভাবলাম যে এবার ডেভকে আমি জিজ্ঞেস করি আমার স্বামীকে, সে নিশ্চয়ই বলবে দরকার নেই। मी डेव्हला हे सांगितलं तर तो म्हणाला, बघ, जर देवाने तुला सांगितलंय तर ते योग्यच आहे. আমার স্বামী বললেন যদি ঈশ্বর তোমাকে বলে থাকেন তাহলে এই কাজ তো আমাদের করতেই হবে। मी म्हटलं मग मी म्हटलं आपण त्यांच्यासाठी एक स्वस्त आणि लहानशी खोली घेऊया आणि त्यांना तिथे चिकटवून टाकूया. पण देव আমি म्हणाला, মনে করলাম একটা সস্তায় বাড়ি কিনে দেবো আর ওখানে ওরা থাকবে, চলে যাক। देव म्हणाला, नाही, तू त्यांच्यासाठी प्रशस्त घर घे. ঈশ্বর বলে না না, একটা ভালো বাড়ি কিনে দাও, त्यांच्यासाठी छानशी कार घे. তাদেরকে একটা গাড়ি দাও त्यांच्यासाठी नवीन फर्निचर আর बनवून নতুন घे. নতুন আসবাবপত্র দাও। कारण त्यांनी आपल्या जीवनात चांगल्या गोष्टींचं सुख कधीच अनुभवलेलं কিন্তু नाही. তাদের জীবনে, কারণ তারা জীবনে কখনো কিছু ভালো জিনিস দেয়। पण मी म्हंटल, मी हे का करावं? त्यांनी तर माझ्यासाठी काहीही केलेलं नाही. প্রভু তারা তো আমার প্রতি ভালো কিছুই করেননি, আমি কেন তাদের প্রতি করব? तो म्हणाला, दम कोंडला वाटतं तुझा? তুমি তো শ্বাস নিচ্ছ তাই না? त्यांनी तुला जन्म दिलेला आहे তোমাকে স্বাভাবিক জীবন তারা দিয়েছেন। आणि हो, तू दुखावली होतीस, पण मी तुला হ্যাঁ, बरं তুমি केलं, আঘাতপ্রাপ্ত হয়েছে কিন্তু আমি তোমাকে সুস্থ করেছি। म्हणून आता तू त्यांची काळजी घे. আমি চাই তুমি তাদের যত্ন নাও। तर मग आम्ही देवाने जे सांगितलं ते केलं. ঈশ্বর যা আমাদের বলেছিলেন আমরা করলাম। 3 वर्ष निघून गेली, माझ्या वडिलांमध्ये काहीच बदल नव्हता. আর যা কিছু আমরা করলাম তার জন্য কোনো পরিবর্তন বাবার आता জীবনে ते छान घर असलेला नीच मनुष्य झाले होते. আমার বাড়ি পেয়েও তার মনটা কিন্তু অতি সংকীর্ণ ছিল। आणि एके दिवशी मी प्रभूला हाक मारून একবার म्हटलं, আমি কেঁদে কেঁদে ঈশ্বরকে বললাম, प्रभू, माझी इतकी दुर्दशा होऊ देऊ नकोस की मी सगळ्या जगाला सुवार्ता सांगेन आणि माझे वडील नरकात আমি जातील. বললাম প্রভু সারা বিশ্ব ঘুরে আমি দেখছি লোকেরা পরিত্রাণ পাচ্ছে আর আমার বাবার পরিত্রাণ হবে না। आणि मी प्रभूला म्हटलं की ते मला प्रतिफळ আমি म्हणून বললাম दे. প্রভু এটা আমাকে তুমি, मला माझ्या वडिलांचा आत्मा हवाय. আমি চাই আমার বাবার আত্মা। त्यानंतरही जवळजवळ 3 वर्ष निघून আর गेली. 3 বছর হয়ে গেল। एके दिवशी माझी आई म्हणाली, तुझे बाबा 3 आठवड्यांपासून रडतायत, त्यांना वाटतंय की तू त्यांच्याशी আমার बोलावं. মা বলল তোমার বাবা বিগত 3 সপ্তাহ কাঁদছেন, তুমি এসো তোমার বাবার সঙ্গে কথা বলো। बघा, तोपर्यंत मी जवळपास झाली होते 60 वर्षांची. তখন প্রায় আমার বয়স 60 বছরের কাছাকাছি। माझे वडील होते 83 वर्षांचे. আমার বাবার বয়স 83 বছর। आणि मी आधी म्हटलं तसं त्यांनी माझी कधीच क्षमा मागितलेली नव्हती. জীবনে কখনো একবারও এতদিনে তিনি আমাকে দুঃখ প্রকাশ। घरात गेल्यावर त्यांनी माझ्याकडे पाहिलं, ते रडायला लागले. যখন আমি তার বাড়িতে গেলাম তিনি আমাকে দেখে কাঁদতে ते লাগলেন। म्हणाले, तू लहान असल्यापासून मी तुझ्या बाबतीत जे काही वागलो त्यासाठी क्षमा कर. তিনি আমাকে বললেন তোমাকে দেখে আমি বলতে চাইছি যে আমি তোমার প্রতি যে ব্যবহার ते म्हणाले, मी तुला खूप दुखावलं, मला क्षमा कर. আমি তোমাকে আঘাত করেছি, আমি দুঃখিত। मी तुझ्या कुटुंबालाही दुखावले, मला क्षमा আমি कर. তোমার পরিবারকে দুঃখ দিয়েছি, আমি দুঃখিত। तू मला क्षमा करशील का? তুমি কি কখনোই আমাকে ক্ষমা করতে পারবে? आणि मग वळून त्यांनी माझ्या नवऱ्याला म्हटलं की डेव, मला क्षमा कर. আর তিনি আমার স্বামীর দিকে তাকে বললেন ডেভ আমি দুঃখিত। ते म्हणाले, मी जे केलं ते इतर माणसांना ठाऊक असतं तर त्यांनी मला कधीच ठार मारलं असतं. আর আপনি জানেন বেশিরভাগ লোক তিনি যেভাবে জানতেন আমাকে হত্যা করতেন। पुढे ते म्हणाले, तू असं काहीच केलं नाहीस, तर उलट तू प्रेम আর केलंस. তুমি আর কিছু করনি কিন্তু সর্বদা আমাকে ভালোবেসেছো। बघा, तुम्हाला काही लोकांना विना अट प्रीती ही दाखवावी लागते. আর কিছু কিছু লোকে আপনার নিঃশর্ত ভালোবাসা দেখাতে হবে। किती जणांना वाटतं देवाने तुमच्या जीवनात विना अट प्रीती केलेली आहे? কতজন বিশ্বাস করেন ঈশ্বর আপনার প্রতি নিঃশর্ত প্রেম প্রদর্শন করেছেন? হাত দেখুন। आपण त्याच्या पापक्षमेला पात्र তার ক্ষমা नाही, পাওয়ার যোগ্যতা আমাদের ছিল না, आपण त्याच्या दयेलाही पात्र তার नाही, দয়া পাওয়ার যোগ্যতা আমাদের নেই, तरीही त्याने आपल्यावरती কিন্তু তিনি केली. আমাদের দিয়েছেন।
आणि तो आता आपल्याकडून अपेक्षा करतोय की आपणही अगदी तसंच करावं। আমি যা পেয়েছি তিনি আশা করেন আমিও যেন অন্যকে তাই দিই। तर त्या दिवशी माझ्या वडिलांनी ख्रिस्ताचा प्रभू म्हणून स्वीकार এই দিন केला। আমার বাবা খ্রিস্টকে ত্রাণকর্তা রূপে গ্রহণ করলো। 10 दिवसानंतर त्यांनी पाण्यात पडून बाप्तिस्मा घेतला। 10 দিন পরে আমরা তাকে জলে বাপ্তিস্ম দিলাম। त्यानंतरची 3 वर्ष मी त्यांना जवळून पाहिलं, ख्रिस्ताच्या आनंदात रममाण আর আমি झाले। 3 বছর দেখলাম যে তার चला आता प्रभूला জয় धन्यवाद द्या। ঈশ্বরকে প্রশংসা দিন। किती सामर्थ्यशाली गोष्ट आहे ही। কি শক্তিশালী গল্প। तुम्हाला आश्चर्य वाटेल की देव तुमच्या शत्रूंमध्ये कसं कार्य करतो जेव्हा तुम्ही क्षमा আপনি करता যদি আপনার শত্রুদেরকে ক্ষমা করেন আপনি অবাক হয়ে যাবেন ঈশ্বর কি মহান কাজ করতে পারে। आणि तुम्ही पात्र नसताना जशी तुम्हाला दया दाखवली तशीच त्यांनाही दाखवतो तो। ঈশ্বর যে নিঃশর্ত দয়া আপনার প্রতি প্রদর্শন করেছেন আপনি তাদের প্রতি করুন। आज कुणी हे करायला तयार आहे का? কেউ কি রাতে আছেন এই কাজ করতে চান? হাত দেখি আপনার। जर तुम्ही तयार असाल तर आपले हात वर करा। করতে চান আপনার হাত নাড়ান। आपण क्षमा कशी करायची ते शिकणं কি महत्वाचं করে आहे। ক্ষমা করতে হয় আমাদের শিখতে হবে। जेव्हा मी ते केलं तेव्हा देवाने मला दिलेलं আমি বিশ্বাস করি যখন এই কাজ আমি করলাম सगळ्यात शक्तिशाली शस्त्र मी सैतानाविरुद्ध पूर्ण सामर्थ्याने वापरलं। আর শয়তানের বিরুদ্ধে এইটাই সব শক্তিশালী কাজ যা ঈশ্বর আমাকে দিয়ে। आणि एक सांगू, जेव्हा मी ते केलं तेव्हा आमच्या सेवा कार्याने फार मोठी झेप घेतली आणि प्रगतीही केली। আর আমি বিশ্বাস করি যে তারপর থেকেই আমাদের পরিচর্যার কাজে ঈশ্বর প্রচুর আশীর্বাদ করলেন। आणि त्यामुळे आधीपेक्षा अधिक लोकांना मदत करण्यासाठी दारे उघडली गेली। আর এরপরে ঈশ্বর আমার জন্য অনেক দ্বার খুলে দিলেন অনেক লোককে সাহায্য করার যা। कृपया लक्षपूर्वक ऐका। দয়া করে আমার কথা শুনুন। मी देवाचं वचन तुमच्यापर्यंत आणण्यासाठी लांबचा प्रवास আমি केलाय। দীর্ঘ পথ অতিক্রম করে ঈশ্বরের বাণী আপনার জন্য এনেছি। मी इथे आहे ती प्रभूने मला आणलं म्हणून। আমি এখানে এসেছি কারণ আমি এখানে আসতে চেয়েছি। मी संदेश देण्याची जागा शोधत आले नाही। আমি একটা জায়গা খুঁজে বেড়াচ্ছি না যে কোথায় প্রচার করব। मला इथे यायला जितका वेळ लागला त्यापेक्षा कितीतरी कमी वेळात मी टीव्ही वरून अधिक लोकांना सांगू शकते आहो। আমি 8 ঘন্টায় টেলিভিশনে এর থেকে অনেক বেশি সংখ্যক লোককে প্রচার করতে पण পারি। मी हे सांगायला इथे आले की आम्हाला तुमची काळजी आहे। কিন্তু আমি এখানে এসে এই কথা বলতে চাই যে আপনার জন্য আমরা ভাবি। मी भारतात आजवर 7 वेळा आले कारण मला इथल्या लोकांची खूप काळजी आहे। আমরা ভারতবর্ষে আমার 7 বার আসা হলো কারণ ভারতবাসীদের জন্য আমার চিন্তা রয়েছে। जर मी तुम्हाला फक्त इतकंच सांगितलं की देव तुमच्यावर प्रीती करतो যেভাবে আমি সাহায্য করতে চাই আমি সাহায্য করতে পারবো না। तर त्याने तुम्हाला फार मदत होणार नाही आणि देवाने तुमच्यासाठी छानसं जीवन আর এই কথা শুধু যদি বলি ঈশ্বর আপনাকে ভালোবাসেন অবশ্যই তিনি ভালোবাসেন। छानसं जीवन आखून ठेवलंय हे सांगितल्यामुळेही ते होणार नाही। এবং আপনার জন্য ঈশ্বরের কত সুন্দর এক পরিকল্পনা রয়েছে অবশ্যই তা রয়েছে। पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला देवाचं सर्वोत्तम ते हवं असेल तर तुम्ही क्षमा करायलाच हवी। কিন্তু আমাকে এটাও আপনাকে বলতে হবে যদি আপনি ঈশ্বরের শ্রেষ্ঠ দান পেতে চান তাহলে অন্যকে ক্ষমা করুন। आज तुम्ही क्षमा करायलाच हवी। এই রাত্রে এখানে বসে আপনার তাকে ক্ষমা করতে হবে। तुम्ही ही जागा सोडण्यापूर्वी क्षमा करायलाच हवी। এই ময়দান ছেড়ে যাওয়ার আগেই আপনি তাকে ক্ষমা করুন। जर तुमच्यापैकी कोणी दुसऱ्यावर रागवला असेल, এখানে যদি কেউ রয়েছে যার প্রতি আপনার আক্রোশ রয়েছে, जर तुमच्यापैकी कोणी पालक दुसऱ्या पालकावर रागवला এখানে কোনো असेल, পালক রয়েছেন যিনি অন্য পালকের প্রতি খুব রেগে আছেন, जर तुमच्यात आणि इतर कुणात वाद असेल আপনার প্রতি যদি আরেকজনের সঙ্গে কোনো সংঘাত আছে तर स्वतःवर दया करा। আপনি নিজের প্রতি একটা দয়ার কার্য করুন। त्या व्यक्तीकडे जा आणि म्हणा कृपया मला আপনি क्षमा তার कर। কাছে গিয়ে বলুন দয়া করে আমাকে ক্ষমা করো आपल्या दोघांमध्ये कुठलाही वाद नको। যেন আমাদের মধ্যে আর কোনো সংঘাত না থাকে। आज जेव्हा तुम्ही हे ठिकाण सोडून जाल तेव्हा या खात्रीने जा আজকে রাত্রে নিশ্চিত হয়ে ময়দান ছেড়ে যান की तुम्ही मुक्त झाला आहात। যেন আপনি একটা মুক্ত পুরুষ নারী হয়ে যেতে পারেন। स्वतःवर दया करा। নিজের প্রতি একটি দয়ার কার্য করুন। ओझं निघून जाऊ दे, যেতে দিন, टाकून द्या, ছেড়ে দিন, सोडून द्या, ফেলে দিন, त्यापासून दूर व्हा এখান থেকে দূরে সরে যান आणि मुक्त व्हा। এবং মুক্ত হয়ে যান तुम्ही मुक्त এবং व्हा মুক্ত হয়ে যান आणि मुक्त व्हा। হয়ে যান। आशा आहे की जे काही आज मी तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला समजलं असेल। तेव्हा स्वतःवरच दया करून कुणाविरुद्ध तुमच्या मनात काही असेल तर त्याला क्षमा करा तुम्ही। आणि बघा, जेव्हा तुम्ही क्षमा करता तेव्हा तुम्ही इतरांपेक्षा स्वतःचंच हित अधिक साधता। मला वाटतं हा विषय सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे आणि याविषयी आपण वारंवार ऐकणंही खूपच गरजेचं आहे। जॉयस्मायर मिनिस्ट्रीज करता तुम्ही खूप मौल्यवान आहात। आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत।
आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा. जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा. याचा सर्व खर्च जॉयस्मॅर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहे.